कबीरधाम वनांचल क्षेत्र झलमला शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय म हे शिक्षक के अभाव। आए दिन स्कूली लइकन कलेक्ट्रेट पहुंच के अपन स्कूल म शिक्षक के कमी ले पढ़ाई प्रभावित होए के कहत हे बात, शिक्षक के करत हे मांग। गौरेला पेंड्रा मरवाही के चुप्तीपानी म एक युवक शराब के नशा म अपन भाभी ल छेड़िस अउ अपन भतीजी ल दिस गाली। बात के बड़े भाई ल पता चले म डंडा ले छोटे भाई ल अधमरा होए तक पीटिस। अस्पताल म इलाज के दौरान टोरिस दम। बालोद के गुंडरदेही नगर पंचायत म भाजपा ह जीतिस अविश्वास प्रस्ताव। कुछ कांग्रेस अउ बीजेपी पार्षद मन अध्यक्ष के खिलाफ लाए रहिस अविश्वास प्रस्ताव। बीजेपी प्रत्याशी रानू हेमंत सोनकर ह जीत करिस दर्ज। मनेंद्रगढ़ म बीजेपी के महिला नेत्री मन कांग्रेस विधायक मन के खिलाफ करिस अनोखा विरोध प्रदर्शन। बीजेपी नेत्री मन अंग्रेजी शराब के बोतल लेके बकायदा बनाइस पैक, संग म रहिस चखना अउ कांग्रेस विधायक के खिलाफ जमके करिस नाराबाजी। बस्तर के नगरनार थाना क्षेत्र म पुलिस ह नशा के सौदागर के खिलाफ करिस बड़े कार्रवाई। गांजा के तस्करी करत दू युवक ल बस्तर ओडिशा सीमा म करिस गिरफ्तार। जब्त गांजा के कीमत हे 5,60,000 रुपया। आरोपी मन के खिलाफ करे गइस कार्रवाई। सरकार ल चूना लगाए के चलत हे खेल। गरियाबंद अमलीपदर तहसील के खजूरपदर तालाब मोड़ तीर अवैध धान ट्रांसपोर्टिंग करत पलटिस ओडिशा के धान ले भरे पिकअप, जेमा ग्रामीण मन करिस कब्जा। वीडियो बनाए म करे गइस दबंगई, मौका म नइ पहुंचिस कोई जिम्मेदार। गरियाबंद के छुरा म होए हत्याकांड के आरोपी निकलिस मृतक के छोटे बेटा। मोंगरा निवासी राजेश नागवंशी ल डिगेश्वर ह लाठी से पीट-पीट के उतारे रहिस मौत के घाट। फरार आरोपी ल उड़ीसा के नुआपड़ा ले करे गइस गिरफ्तार। जमीन विवाद म लेहे रहिस जान। मोहला मानपुर के मोहला थाना क्षेत्र अंतर्गत कुम्हली गांव के बोगा टोला म अपन मां के बिस्तर से लापता होए 6 महीना के मासूम नोनी के पुलिस करिस शव बरामद। मासूम साक्षी के निर्ममतापूर्वक हत्या कर पिता ह तालाब म फेंक दिए रहिस शव। कलयुगी मां बाप गिरफ्तार। रायपुर तेलीबांधा क्षेत्र म बगल म खड़े स्कूटी सवार छात्रा ल कुचलत निकलिस डंपर चालक। अग्रसेन धाम के चौराहा कना सिग्नल म ट्रैफिक के आगू बढ़े के इंतजार करत युवती के होइस मौत। राजनांदगांव निवासी आकृति मिश्रा इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के रहिस छात्रा।